बाले आइला देखावे खातिर कि बाबू के तिलक चढ़ावे खातिर खाली डिबाले आइला देखावे खातिर कि बाबू के तिलक चढ़ावे खातिर एसी लैला कूलर लैला फ्रिज हाई फाई एसी लैला कूलर लैला फ्रिज हाई फाई साले सोनावा सिकरिया के लाई सोनावा सिकरिया के लाई कैसे करार काहे गइल भुलाई कई के करार काहे गइल भुलाई साले सोनावा सिकरिया के लाई सोनावा सिकरिया के लाई कौनो सामान नहीं लौकता नहीं का अंगूठी लाइल बारा लागता पुराना का कौनो सामान नहीं लौकता लायका अंगूठी लाइल बारा लागता पुराना का टूटल VIP लैला कहाँ से चुराई टूटल VIP लैला कहाँ से चुराई ए साले गोरिया बुलेटवा के लाई गोरिया बुलेटवा के लाई गोरिया बुलेटवा के लाई खाली डिबाले आइला देखावे खातिर कि बाबू के तिलक चढ़ावे खातिर खाली डिबाले आइला देखावे खातिर कि बाबू के तिलक चढ़ावे खातिर लैला कूलर लैला फ्रिज हाई फाई एसी लैला कूलर लैला फ्रिज हाई फाई साले सोनावा सिकरिया के लाई सोनावा सिकरिया के लाई कोई के करार काहे गइल भुलाई कोई के करार काहे गइल भुलाई साले सोनावा सिकरिया के लाई सोनावा सिकरिया के